प्रेम से बोल गजानन महाराज की। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। कमल आसन बैठे मैया वीणा ला बजावत। कमल आसन बैठे मैया वीणा ला बजावत। कमल आसन बैठे दाई वीणा ला बजावत। कमल आसन बैठे दाई वीणा ला बजावत। वेद अउ पुराण साधु संत ला सुनावत। वेद अउ पुराण साधु संत ला सुनावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। तेहा सबके भाग के जगैया हो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। तोर कृपा में साधु संत लिखे वेद पुराण। तोर कृपा में साधु संत लिखे वेद पुराण। तोर कृपा में साधु संत लिखे वेद पुराण। तोर कृपा में साधु संत लिखे पुराण। सुनैया मन ला ज्ञान मिलथे पा जथे भगवान। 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 आजा हंस के सवारी दाई, जय हो। आजा वो, ज्ञान दे दे। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। आजा वीणा के बजैया दाई शारद वो, ज्ञान दे दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर पावन धाम बस्ती बाहरा में सुंदर जन्मोत्सव पावन पर्व में भगवत कथा का आयोजन होहे। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर बिमल यस, जो दायक फल चार। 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 बुद्धिहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। सरकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम भजन के कारण अउ केवल मनुज शरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। यातन व्यर्थ गवाइए, भजत रहो रघुवीर। ओ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। यातन व्यर्थ गवाइए, भजत रहो रघुवीर। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो संत महात्मा वेद पुराण कहत हे, ये मानव तन मिले हे ते काबर मिले हे? राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, अउ यातन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केवल राम भजन के कारण ही मानव तन प्राप्त होए कहना हे। अउ एकरे सेती बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। इसे हमन ला तो उत्तम तन देवता मन के, लेकिन देवता काबर ये तन ला पाए बर दुर्लभ हो गे ओला? राम भजन नहीं कर सकय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी, हाँ, विश्व विजय हो गे, राम सरकार जब परम धाम गिस ना, तब हनुमान जी कथे, हनुमान जी, ते में अब्बड़ सेवा करे मोर। हाँ, सग बेटा मोर सेवा नहीं करे, ततका ते सेवा करे, त चल मोर संग साकेत धाम चल। हनुमान जी कथे, महाराज, त उहाँ इसने भजन कीर्तन होही? ये मृत्यु लोक में होथे त इसने? कथे, उहाँ नहीं होय, उहाँ सब झन मोरे जसन, कोन काकर भजी। तब मैं नहीं जाऊँ, मोर बर बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ राम के नाम नहीं हो सके, उहाँ मोर जाना बेकार हे। ओकरे सेती चारों युग में प्रतापी हो गे, हे नी? राम से बड़ा राम का नाम। हाँ, भले राम ला तो हम दर्शन नहीं पा सकत, लेकिन भगवान के भजन ला कर सकथन, हे नी? अउ जहाँ राम नहीं पहुँचे, तिहाँ ओकर नाम ह पहुँच जथे। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन अधिका। इसे राम नहीं पहुंच सके, राम हाँ, हे नी, तिहाँ ओकर नाम के प्रभाव पहुंच जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? नाम में अतका प्रभाव हे, रावण प्रयोग कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब सेतु बांध बांधिस ना, त लंका वाला मन घबरा गे, बाबा, वो राजा के नाम लिखथे तहन पथरा उफला देथे। अब वह समुद्र ल बांधी, अउ हमन ल मारही। ओकर राजा बड़ प्रतापी हे, लंका में दहशत हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो जे आक्रमण करे हे, जेकर नारी ल हरण करके लाने हे लंका वाला रावण ह, ओकर पति ह बड़ा पराक्रमी हे भैया। बेंदरा भलवा मन ओकर नाम लिखत हे अउ समुद्र में फेंकथे त वहाँ उफला जात हे। अइसे किहिस गा, लंकापुरी में दहशत हो गे, डर हो गे, बस हमन नी बांचन। कइसे? अइसे किहिस, गांव के जनता मन ल देखिस नी, त रावण ल पता लग गे, रे, ये तो दहशत में फंसत। ऐलान करवा दे मंत्री जी, कइसे? पत्थर ल मैं भी उफला दूं, जा बोल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, ओकर नाम में पत्थर तौरथे नी। हाँ, मोरो नाम में पत्थर तौलही, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ऐलान करवा दिस गा। ओ, सब झन पहुंचिन उहाँ, हमरो राजा ऐलान करवाहे जी लंकापति, वहू पथरा ल तौरा दूहूं कहिके। त वो राम के नाम लिख के तौराहे, अउ ये अपन नाम लिखिस, सही में रावण लिख दिस ओ पथरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण लिखिस, अउ रावण लिखिस ओ मंतर, पढ़त हों किहिस, का मंतर पढ़िस रावण ह? ओ पथरा ल कथे, तोला राम के सौगंध हे, बुड़बे ते किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले में मोर नाम लिखा हे रावण, लेकिन तोर पथरा हे नी, ईश्वर अंश जीव अविनाशी, अउ चेतन अमल सहज सुख राशि। जड़ चेतन सब में भगवान के निवास हे, पथरा में भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कण कण में तोर निवास। नाम से। कइसे? तोला राम के सौगंध हे, बुड़ जबे त रे पत्थर किहिस नी, वो पथरा भले रावण के नाम लिखा रहिस, लेकिन उफला गे। कसम हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका वाला मन खुश हो गे, हमरो राजा तौराथे यार। वो काबर तौरत तेला वो पथरा जाने। कइसे? भगवान के नाम के प्रभाव जाने। ये देखो, हे नी त दुश्मन ह घलो भगवान के नाम जाप करत हे नी, भगवान ओकरो बर सहायता करत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमन तो भगवान के अनुयायी, हे नी, भजन कीर्तन होते छे, भगवान से दुश्मनी थोरे करत हन रे भाई, त हमर ऊपर कइसे दया नहीं करी? ये काकर लइका हे, कूदत हे, बइठा रो, पंखा डहर लहुट गे। त चलो भजन करो, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ पानी, भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। हाँ, कइसे? अब इहाँ तो आगे हन वो गणेश पक्ष में। हे नी, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में, अयोध्यापुरी में राज करे राजा, राज करे राजा। भानुमान राजा, जय हो। भानुमान राजा और चंद्रमती रानी, चंद्रमती रानी। भानुमान राजा, भानुमान राजा और चंद्रमती रानी, और चंद्रमती रानी। राम, राजा राम, सीता राम, राजा राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में राज करत हे भानुमान राजा, हे नी, सूर्य कुल हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भानुमान राजा, पांच झन रानी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच झन रानी, लेकिन एको झन के बाल बच्चा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहली पुत्र परिवार बर अब्बड़ दुख भोगे गा, हे नी? हाँ, अब तो भगवान के अब्बड़ दया, वो साल भर पूरन नहीं पाए, लोग लइका आ जात हे, हे नी? हाँ, अउ साल भर देरी होगे नी तो ओकर सास सब बखानत हे, ये कहाँ कहाँ हमर घर आगे बहिनी, कहीं कुछु ते, सबके नाती नात रहत, इही बना दान ना। आजकल बड़ विचित्र हो गे हे भाई। सतयुग, द्वापर, त्रेता, एमे बाल बच्चा बर कतका तपस्या करे हे, हे नी? ए कथा पुराण में लिखा हे। अउ हमन ओला का समझ गेन, त साल भर में बेटी बेटा आ जाय, अउ नी आई तो बहू ताना देथे या, हे नी? दशरथ अउ कौशल्या वह चौथा पनंग, हे नी? भगवान का अवतार हो, हे नी? देवकी वसुदेव करा छह झन लइका के मर्डर होई, तब वह सातवां मई भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये सब बात, हाँ, कथा में समझथे कि नहीं समझे आदमी? जतकी कथा सुनथन, ओतकी हमन ह अंधकार में जात हन। ये बाल बच्चा देना काकर हाथ हे, ओकर कृपा हे। जनम विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हे नी? जनम दिही त परमात्मा कृपा होही, तब मिलही। कइसे? नारी अउ पुरुष आगे तहन बर, हाँ, बाल बच्चा आ जाही, अइसन बात नहीं हे। कृपा ओकर हे, अउ दया करही तब होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते कतको बड़ डॉक्टर हो जा, कतको बड़ वैद्य हो जा, चाहे कतको बड़ अच्छा जानकार हो जा, हे नी, देने वाला वो हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाह होही त ओकरे इच्छा से होही। कइसे? अब मरबे तब हो ओकरे इच्छा से, हे नी? हाँ, नहीं तो कोरोना आ रहिस हे, सब्बो झन क्वारंटाइन में रहिन, एको झन नहीं बाँचे। बचाने वाला, मारने वाला वो हरे का? तो मृत्यु पर अधिकार ओकर हे, जनम पे अधिकार ओकर हे, तोर विवाह घलो करवात तेकर अधिकार ओकर हे। अरे हर सांस में ओकरे अधिकार हे, तग, हे नी? डोरी डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। जीव शिव है, शिव जीव है, जीव शिव है, शिव जीव है, पचरा तन ये चोला रे। डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। डोरी सांस के बंधे बम भोला रे, डोरी सांस के बंधे बम भोला रे। एक डोरी सांस के लगे हे, कतका जुआन वो बागा ल खींचही नहीं, उही महाकाल हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सांस के डोरी ओकर हाथ में हे, अउ जतका जुआन बागा ल खींचथे ना, त आदमी के मृत्यु प्रदान हो जाथे। नानमुन बात। पंच रतन क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। ते पांच तत्व शामिल हे, तब ये शरीर चलत हे। अब एको तत्व इहां निकल गे नी, त समझ जा, काठी पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अतक सुंदर जतन करके बना दिस, त कम से कम भगवत कथा में, हे नी, मन ह त लग जाए। अतकी चाहथे भगवान, ते एक कनी मन ल त लगा दे बेटा, तहन जीवन तोर सुधार दूहूं रे। ते एक कदम बढ़ा, मैं तोर बर 10 कदम बढ़ा दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कर्म ल बनाना हे, ओकरे बर कथा भागवत बने हे दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया जी के ओर से अशोक पटेल, हाँ भैया, अउ एक झन हमर दादाजी के ओर से द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो, छट्ठी घर में तो होबेच करथे, हे नी? त जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। भैया तोरे जय होवय ना। दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना। दान के देवैया तोरे जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच झन रानी हे, पांचों झन रानी के आत्मा दुखत हे, बाल बच्चा नइ हे। राजा कछेरी ल आय, त पांचों झन में सुमति रिहिस, हे नी? जहां सुमति तहां संपत्ति नाना, अउ तहां कुमति तहां विपत्ति निधाना। भले सउत हे ओमन, लेकिन बहिनी के बतौर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी राजा के मस्तक दबात हे, दू झन रानी रहय ते मन राजा के भुजा दबात हे, दू झन अउ रानी हे तेहा, हे नी? हाँ, जंघा दबात हे, अउ छोटे रानी रहय ते चरण ल धरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों रानी सेवा करत हे, हे नी? पांचों रानी सेवा करत रहय तब आंख से आंसू टपक गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी के बात, एको झन पुत्र नइ दे सकत हन कहिके पांचों रानी के आंख से आंसू टपकिस नहीं। हाँ, राजा, हाँ, उठ गे गा। का होगे रानी? धन हे, दौलत हे, राजपाट हे, ऐशो आराम हे, का चीज के तुमन ला दुख हे? का बतान महाराज, नारी जीवन में एके ठन कमी रथे। अरे एको झन तो मोर कोख में बाल बच्चा आ जातिस, अरे एक झन के कोख में आतिस, पांच-पांच झन महतारी बन जातेन हो, हमर जी जुड़ा जातिस। हमन अयोध्यापुरी में एको झन उत्तराधिकारी नइ दे सकत हन महाराज। एकरे मन में दुख हे किहिस नी। राजा कथे, अरे, ये मन के दुख नइ मेटाय, भगवान के दरबार में जाबे तभे बनही। त एक काम करो, चलो काली कांसीपुरी जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हेलो। छोटू पटेल, मैनपुर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। कांसीपुरी बर चले लगे पांचों रानी, हे नी, राजा चले जात हे, भगवान भोलेनाथ के दरबार पहुंचत हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। कुंवर बाई, हाँ, धनोरा से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। चलो, ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, ममा दाई, ममा दाई, दाई दे दे मोर दाई। तोला। ममा जवान हो, सबो ल तो ममा दाई बने बर हे, अभी नइ बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दाई नइ कही? कइसे? ममा दाई, ममा दाई, कहिके ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, कहिके ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के दरबार पहुंचे लगे, जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, आराधना करे लगे भोलेनाथ करा। शिव जी कृपा होइस ना, पूजा करके आइन त छोटे रानी चंद्रमती रहय, उही गर्भवती होगे। हाँ, बाबा जी के ओर से द्रव्यदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे रानी चंद्रमती गर्भवती होगे, चारों नानी कहे लगे। हाँ, राम जी पटेल कुम्हारी के ओर से द्रव्यदान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर छोटे रानी गर्भवती होइस त चारों नानी के मन आनंद हो गे, कम से कम एक झन तो पुत्र आ जाही दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना, 8, 9, हाँ, 10वां महीना में सुंदर पुत्र पधारण होगे। एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, एक जनम राजदुलारा, एक जनम राजकुमार। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राजदुलारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। एक जनम राजकुमारा, एक जनम राजकुमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा के बेटा हे जी, जोरदार गोरा नारा, आँखी मूंदो में लइका बना। आँखी मूंदो वो नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। बाबा सूट पहिरे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नइ रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नइ जमे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। राजा घर के बात हे जी, बड़े बड़े संत महात्मा मन सब पहुंचत हे। अयोध्यापुरी के कुलगुरु वशिष्ठ महाराज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु माता अरुंधति, एमन पहुंचे लगे दोनों झन। अब गुरु जी देखिस तब तो लइका ला चरण में, हाँ, सुता दिस। गुरु जी, आप एक श्रीमुख से लइका के नामकरण हो जाय। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गुरु वशिष्ठ महाराज देखिस ओ लइका, हाँ, भाल चंद्रमा चमकत हे गा। लइका ल देख के कहे लगे, बेटा, विश्वनाथ के कृपा से चंद्रशेखर, भोलेनाथ के दया से लइका के उत्पत्ति होय। ये लइका के नाम, एकर नाम जी सोनजीत होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सोनजीत होही। एकर नाम जी सोनजीत होही। के एक झन बेटा, अउ ओकर नाम का होगे? सोनजीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोनजीत कुमार, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में नहीं दे। कइसे? हाँ, वैदिक कथा हे, ध्यान लगा कथा सुनना। अउ टीवी में भी सुनबो कभी तो नहीं मिल पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांच झन महतारी के एक झन बेटा भानुमान राजा, चंद्रमती रानी, अउ ओकरे बेटा के नाम सोनजीत कुमार होगे। शिव जी का आशीर्वाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चौथा पना म राजा ल पुत्र मिले हे गा, कछेरी जाय, कछेरी लाय, पांच झन महतारी, ओ लइका ल का दुख होही, वो पाय त वो छोड़े त वो पाय, वो छोड़े त वो पाय, पांच झन महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद होगे, लइका राजा आय तहन, हाँ, लइका पाय रहा, हे नी? लइका प्रेम में अतका, हाँ, विभोर होगे माता पिता मन, मन आनंद होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा बाढ़े जी, लइका बाढ़े लगे आठे पाठे। हाँ, 5 बरस के होगे लइका सोनजीत कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सतखंडा महल राजा घर के ऊपर महल अटारी में लइका दौड़त हे, माता मन पिताजी बइठ के देखत हे, लइका खेलत रहा। ओतकी जुवार एक ठन घटना घट गे। अयोध्या के गली में जतकी बड़ राजकुमार सोनजीत रहे ना, ओतकी बड़ लइका एक झन टूटहा असन टीपा ल धरे हे, 3 लव भीख मांगत मांगत वो चले आत रहा। तब भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। तेरे दर पे आए भिखारी, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। बोल दुर्गा मैया की जय। इसे, हाँ, हमर बाबा जी के ओर से द्रव्य दान अर्पण, हे नी? अउ मोला अच्छा आसन दे, कुश के आसन, हे नी? वो घर ले लाने रिहिसे, कामता प्रसाद आथे के कहूँ कुश के आसन बना के लाने मोर बर। हाँ, कुश के आसन हे बड़ा, हाँ, तपस्वी मन के आसन हे दाई ददा, वो आसन में बइठ के अगर कांटा ओकर लग गे नी, त जहर के बरोबर। ओमे बइठत हस त तोर प्राण ला सोच के बइठ, अउ ओमे मंत्र तंत्र जपबे ते अब्बड़ सिद्ध होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ अपन प्राण ला सोच के बइठबे, ओमे एक नुकीला कहीं लग गे, त समझ जा जहर के बरोबर। हे नी? अब आसन हमला प्राप्त होइस हे, आजे दिस हे। हाँ। अउ काली मंगलवार हे, काली ओकर उपयोग हो जाही। हाँ, वो बना के लाने रिहिस। हाँ, एक ठन आसन चंडी माता बर, हे नी? फेर ओकर धुकना उहाँ भेजवही, अउ एक ठन मोर बर लाने रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा हे सब गुरु मन के। हाँ। श्री शोभित राम पटेल, मुस्कान, राज, योगेंद्र, रानी, चिराग, ओम, हाँ, वंश, मोक्ष, अंशु, इनकर परिवार के ओर से द्रव्य दान, परमिता पटेल के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, अउ दलदल सिंह गे रहे जी, हाँ, छठी वाली मन आए हैं, उहाँ त बड़ भीड़, पुलिस लगे रहिस। हाँ, धक्का धुमड़ी मत होय कहि, पुलिस मन सब, टीआई मन ड्यूटी दिन, त उहाँ कथा होइस, अतका भीड़, हे नी? अउ बहू आए का इहाँ? मुड़ी ल डोलाव, सुकुरदुम हो जथो। मैं जानत हों फेर ये मन, आई, कहाँ के आ, कहे, छठी भात ल कइसे खाए? अब कहाँ के बहू आए ते नहीं जानती गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर, पांच झन रानी के एक झन बेटा राजा सतखंडा महल में घूमत हे, हे नी, लइका घलो खेलत रहे सोनजीत कुमार। जतकी बड़ सोनजीत कुमार हे, ओतकी बड़ लइका अयोध्या के गली में भिक्षा मांगत, चेपटा असन टीन ल धरे हे, अंग में बरस त नइ हे गा, हे नी? अब भीख मांगत वो लइका चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। जय। राजा के नजर पड़ गे काकर ऊपर? वो लइका ऊपर। लइका कथे, अरे ए मंत्री, कथे, काय महाराज? मोर अयोध्यापुरी में कोन दरिद्र हे, जे अपन लइका ल भीख मांगे बर भेजे हे? मोर असन राजा के रहत ले मोर अयोध्यापुरी में कोन दरिद्र हो सकथे? वो लइका ल पकड़ के लाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूत मन चल दिन गा। लइका ल कथे, रे बालक। काय बबा? चल तोला राजा बलात हे। मैं आजेच आय हंव बबा ये गांव में, मैं कहींच नी करे हंव। डर होगे नहीं गा राजा के नाम में? हाँ। चल, अरे कहीं नी करे बेटा तोला, हाँ, दान दक्षिणा दिही, चल। अइसे कहिके लेगिन गा, लइका ल डर होगे। चपरासी मन अगल बगल खड़े हे। अउ सोनजीत कुमार ल पाके गोद में ले हे राजा, अउ सतखंडा महल ले उतरिस। अउ जइसे उतरिस हे लइका ल देखिस ना, अपन जहुरिया ल देखथे लइका मन, लइका के लइका संगवारी, जवान के जवान, डोकरी डोकरा के डोकरी डोकरा संगवारी, अपन अपन हमजोली। लइका देखिस हे सोनजीत कुमार, त राजा गोद ले उतर, अउ उतरिस, वो लइका खड़े रहय ना, भिखमंगा लइका, तेकरे कर जा खड़े होगे गा। दोनों एक बरोबर, पाठी पीठा भाई बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भिखमंगा लइका के अंग में वस्त्र नहीं हे, कपड़ा नहीं हे, अउ ये राजसी पोशाक में, बस अतकी अंतर हे। अउ दोनों झन एक बरोबर, पाठी पीठा भाई बरोबर। रानी मन देखिन अउ रो डारिन गा। देख तो, हमन बाल बच्चा बर तरसत रहेन महाराज। पांच झन महतारी त एक कनी हमन नजर ले ओझल होन नी देन लइका ल। अब ये लइका के माता पिता ल धिक्कार हे, जे लइका ल चेपटा टीन ल धरा के भीख मंगवात। ये काकर पुत्र होही महाराज? कहे लगे, बेटा, का नाम हे तोर नाम? कथे, मैं दई ददा नी जानों त नाम काला जानहूं गा? अरे भिखमंगा कहि, उही मोर नाम। कहाँ रथस? जेकर रात होगे तिही कर मोर घर बन गे महाराज। काला खाथस? ये टीन ला देखत हस महाराज, एमे भर गे त मोर पेट भर गे। अब ये टीन खाली हे त महूं खाली हों। रानी मन के आत्मा दुखे लग गे गा। हे भगवान, ये लइका ल आज भीख दे के हमन विदा करत हन, तेकर जीवन खाली भीख मांगे में जीवन बीत जाही। ये भिखारीच रही। एला सहारा के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रानी मन, हाँ, के मन के बात ला राजा ल कहे लगे, महाराज, हमर मन में एक ठन, हाँ, इच्छा हे। कथे का? आज ये लइका ल भिक्षा दे के निकाल देथन वो, ते लइका के जीवन में खाली दरिद्रीच रही, ये भीखेच मांगही अउ जीवन ल बिताही। पांच झन महतारी के एक झन बेटा हे महाराज, तो हमर मन में इच्छा हे, ये लइका ल गोदनामा ले लेतेन का वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका ल गोदनामा ले लेतेन का? अइसे किहिस नहीं। राजा कथे, रानी, मोर मन के बात ल कहि देव तुमन। कइसे? उही तो पत्नी हे, पति के मन के बात ल जान डारिस ना, तिही ह पत्नी हे, अउ पत्नी के मन के बात ल पति जान डारिस, उही ह पति हे। पति कोन ल कथे? जे काकरो बात ल पतियाय, ओकरे नाम पति आय। हाँ, सूत्र ल धरे रहो, काली घर में बताहूं। तोर सूत्र बता। पति कोन ल कथे? जे काकरो बात ल पतियाय, ओकरे नाम पति आय। अउ जे काकरो बात ल पतियायच नहीं, ते का पति आय? थोड़ा सोचे लागे। जे काकरो बात ल पतियाय, ओकरे नाम पति आय। अउ जे काकरो बात ल पतियायच नहीं, ते का पति आय? बाग बाग झन जाय कर, संझा संझा। एको ठन मोटरसाइकिल ल ठेस दिही, त मानेच नहीं, त वो थोरे पति आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काकरो बात ल पतियाय, ओकरे नाम पति आय, अउ जे काकरो बात ल पतियायच नहीं, वो का पति आय? तो पति मन के बात ल जान डारे, पत्नी अपन पति के मन के बात ल जान डारे। कइसे? आधा अंग ह नारी के, आधा अंग ह पुरुष के, अउ मन के बात ल नहीं जाने, त फेर का मतलब तोर शादी करे से? त आजकल शादी होय ते मन फरमाइश में होय, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तोर अब तोर बर कही। आजकल सब अइसने, एक पेटी लुगरा हे तब ले ले वही तो। चलो पहिरबो, अउ नी लेबे, तमाशा करत हस कही। त तो गाना बनत हे आजकल, मोर बर ले देते राजा, लुगरा पैरी। बजाओ ना, तुहरे बर गात होता। अउ तुमन बजाहू दादा मन झलो ली। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। मोर बर ले देते राजा, लुगरा पैरी, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, रुनझुन पैरी, हे सुंदर। रानी मन कहे लगे, लइका ल गोद नाम ले लेतेन महाराज। कहे लगे, बेटा का नाम हे? उसने तोय महाराज, अरे भिखारी कहि दिस, उही नाम पड़ गे। कहे लगे, आज ले तोला मैं पुत्र के रूप में स्वीकार करत हों बेटा। बड़े बेटा के नाम सोनजीत हे, अउ तेरा नाम, तेरा नाम जी रंजीत हो। तेरा नाम जी रंजीत होगा। तेरा नाम जी रंजीत होगा। तेरा नाम जी रंजीत होगा। दुनिया में धरम कमाबे। दुनिया में धरम कमाबे। रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी रंजीत होगा। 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 रंजीत होही, रंजीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उतारा नाम तो कइसे? बड़े बेटा के नाम सोनजीत अउ गोद नाम वाली ते लइका के नाम रंजीत राख दिस गा। आठे पाठे लइका मन बाढ़त हे, त पहिली गुरु आश्रम भेजे पढ़े बर। हाँ, अभी सही थोरे 9 बजे जाबे अउ 3 बजे फेर आ जाबे घर। उसन नहीं। पहिली एक घांव भर्ती होय नहीं गुरु आश्रम में, तब फाइनल होय बिना नहीं आयो मैं। हाँ, 7-7 बरस के होगे लइका मन, राजा कहे लगे, रानी, अब गुरु आश्रम भेजे लागही लइका मन ला, ज्ञान अर्जन करही तब तो राजकाज चलही। दोनों बेटा ल भेजबो किहिस नी, पुत्र मोह में माता मन अतका दुखित होगे के लइका ल देखे बिना कइसे रहबो। रात भर काबर सुततिन, लइका सुते हे तेल देखत हे, अउ महतारी मन रोए लगे, रस रस बेटा, तोर बिना कइसे रहबो। सोनजीत, रंजीत, तुमन काली गुरु आश्रम चल दुहू बेटा। होत बिहने स्नान ध्यान करवइन, भोजन पानी पवइन। अब माता मन के आंख नम हे, आंख से आंसू बरसत हे। लइका मन ला, हाँ, विदा करे लगे गुरु आश्रम जाए बर। तग, तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। जा बेटा, दोनों लइका ला, हाँ, भानुमार राजा रथ में बइठारिस अउ वशिष्ठ महाराज के आश्रम लेगे लगे। साधु संत मन ना जंगल में रहय, हे नी? हाँ, जो मिल गे उही भोजन पा अउ भगवान के नाम गुन गा। हाँ, अब के महात्मा मन तो वहाँ बड़े-बड़े बिल्डिंग मन में रहे रहिथे, हे नी? अउ पहिली के मन एकांत चाहिए, भजन कीर्तन एकांत में होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बने सिद्ध पुरुष रही नी, ते मन ला देखबे एकांत जगह में रही, वो गाँव के झंझट में नहीं रहय। फलाना के मीटिंग चलो, ओदे झगरा होगे, ओदे फांसी होत हे, उसने झंझट में नहीं रहय। कइसे? राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, न खाए के चिंता, न कहीं नहीं। मरबो त मरबो, भगवान देने वाला हे, वो कहाँ चोर चुरती कर दी। सबरी जंगल में रहिस नी, एके झन। अभी माता मन ला चल तो एके झन घर में रह, हम नी रहन दई कथे। लाइट लगे हे, सब लगे हे, कूलर पंखा सब हे, सबो डहर कपाट बेड़ी हे, तारा दे अउ सुत। वहाँ बघवा हटक दिही का? त एके झन घर में नी रह सकन। अउ जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। न उहाँ बने घर कुरिया, खदर के कुटिया, हे नी? बड़े-बड़े बाघ भालू मन हे, सांप डेड़ू हे, इरू बिछरू हे, न चिमनी नी, कहाँ के माटी तेल ओदारी? जंगल में कते दे दी। कइसे? भगवान के नाम के सहारा, राम नाम मणि दीप धरो, अउ जे हे ते हिरी द्वार, तुलसी भीतर बाहिरो, ज्यों चाहत उजियार। ओमे तेल नी लागे, राम नाम, हे नी? के दिया ला तेहा, ये जीभ में बइठार ले, तहन बाहर घलो अंजोर हे अउ भीतरी घलो अंजोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। राम के नाम के सहारा से वो जवानी से लेकर बुढ़ापा तक समय ला जंगल में काट दिस। भगवान ला आना पड़िस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात दादा, सुतीक्ष्ण गुरुजी निकाल दिस नहीं। हाँ, अगस्त ऋषि हा। ते हा सालिकराम, पथरा के सालिकराम ल फेंक देंव, तेकरे बर ते मोला निकालत हस गुरुजी। त महूं परन करत हों, मैं तोर चेला हूं। 125 हाथ राम ल नी लानहूं नहीं, तब तक नी आंव आश्रम में। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सालिकराम ला रायजाम ल गिराय बर मार दिस गा। रायजाम। हव, रायजाम नी फरथे वो, मुड़ी ला डोलाव, खाए हो ते मन। अब हमर डहर तो मिलते रथे रायजाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एका कनी खसक जाव बेटी। अउ आवत हे। हव, आत हे ते मन जगह देव तब बनही। हाँ, आव, आव, आव। इधर आ, उधर आ जा। तुम्हर भाग सहाराय के लेके पाछू हम आगू में जगह मिलत हे। आओ, सब सामने आ जा। Hello, hello. तुलसी पटेल, दलदल सिवनी से, लुभांसी नोसु, दलदल सिवनी से मंत्र दान अर्पण करे हे भगवान, मनोकामना पूर्ण करे। एला ट्रेवल कर दे, बेस हो। Hello, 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 hello. प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। हाथ ऊपर जोरदार सब ला। भाई नहीं, जेनी टांगे तेल भाग ले देवल। खाए तो बराबर सब, वहाँ फुल व्यवस्था हे। अब भोजन पाए तो भजन कर, हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे जोरदार। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। गुरु आश्रम में पहुंचिन ना, त गुरुजी माला जाप करत रहे वशिष्ठ महाराज। अइसने माला हमरो गुरुजी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोड़ी जपबे, भगवान के नाम। राम के नाम जाप करत हे वशिष्ठ महाराज, अउ गुरु कर पहुंचिन त राजा प्रणाम करिस गा। प्रणाम गुरुजी। कथे, आव राजा ना, कइसे आगमन हो? लइका मन सज्ञान हो गे हे महाराज, अब ये मन ला दीक्षा शिक्षा देते हो, ओकरे सेती आपके आश्रम में लाना था। कथे, ठीक हे, बइठारो। हाँ, ये दोनों मोर पुत्र हे। अरे, आपके तो एक पुत्र हे ना, जेकर नामकरण मैं करे हों, ओकर नाम सोनजीत कुमार हे। अब ये दूसरा कोन हे? कथे, एला गोद नाम ले हों महाराज, हे नी? अब एकर नाम रंजीत रख देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सोनजीत मोर बड़े पुत्र हे, अब एला गोद नाम ले हों त यहू मोर पुत्र हे, एकर नाम रंजीत। कथे, ले ठीक हे भाई। गुरु, हाँ, आश्रम में भर्ती कर लिस। राजा कहे लगे, देखो बेटा, गुरु के आज्ञा के खिलाफ कोई काम मत करना, हे नी? हमर रघुवंशी आ, रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। गुरु का अगर बचन ल मिथ्या करे या अपन झूठ बोले त समझ जा मैं बेटा नहीं समझों ओतका जो। हे नी, अपन बचन के राज राखे बर मैं पुत्र के भी बलिदान दे सकथों। हाँ, मैं रघुवंशी राजा। तो कभी गुरु का अपमान मत हो अउ गुरु बचन खाली मत करो। कथे, हव पिताश्री। प्रणाम करिन दोनों झन। राजा, हाँ, गुरु आश्रम में छोड़ दिस, अयोध्यापुरी आ गे। रानी मन पांचों रानी खाए पिए नहीं हे, पुत्र के वियोग में। लइका ह चल कहे लगे रानी, हाँ, महूं पिता हूं, महूं दुख हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन दीक्षा शिक्षा नहीं पाही तब राजकाज कइसे चलही, ये राष्ट्र के सेवा कइसे करही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना गुरु के भवसागर पार नहीं हो सकय। गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। शंकर जी असन घलोक बन जबे, त बिना गुरु ज्ञान नहीं हो सकय। हे नहीं? हाँ, वहू ल गुरु बनाना च पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु जी पढ़ाए लगे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करे पहिली गुरु मन, हे नहीं? शस्त्र चलाए बर राजा हे, लड़ई के समय आगे तब बल के प्रयोग करना पड़ही, तो बड़े बड़े दिव्यास्त्र ज्ञान दे, शास्त्र ज्ञान दे, हे नहीं? राजकाज चलाना हे तो शास्त्र, वैदिक शास्त्र के तो ज्ञाता हो, तब ते राजा बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? तंत्र मंत्र में निपुण करे। हाँ, संगीत कला, शास्त्र कला, शस्त्र कला, सब में निपुण करत हे। हाँ, अउ सोनजीत कुमार ह राजा बनही, बड़े बेटा, त राजा ल गुण के ओभर होना चाहिए। दोनों पुत्र ल तो बरोबर पढ़ात हे का? त राजा बनही त गुण के ओभर रही, तब तो राजकाज करही। त एक ठन मंत्र दिस, बेटा, 12 साल ले एला साधन कर, अउ साधन करबे कर बाद एकर प्रयोग ल बताहूं। त मंत्र काय महाराज? ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीरमामृतात्। ये मंत्र ल 12 साल साधन कर, अब 12 साल के बाद एकर प्रयोग बताहूं। केवल एके झन ल बताइस ओ मंत्र ला, सोनजीत ला, रंजीत ला नहीं बताए हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाकी शिक्षा सब बरोबर हे, लेकिन एक मंत्र ला उपरहा बताए, राजा बनही सोनजीत, एकर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, लइका मन आठे पाठे बाढ़त हे, हे नी? हाँ, 16-16 बरस के होगे लइका मन, अउ 16 बरस के होइस त शिक्षा पूर्ण होगे, पूर्ण होइस त कहे लगे, बेटा ले अब अपन राज घराना जाव, पिता के काम में हाथ बटाहू, अब तुम्हार शिक्षा पूर्ण होगे। तब तो दोनों, हाँ, शिष्य प्रणाम करिन अउ कहे लग गे, गुरुजी, हमन ला अतका दिन ले दीक्षा दे, त हमन गुरु दक्षिणा देबो। हे नी? कहे लगे वशिष्ठ कथे रे, मैं तुम्हार राजगुरु हूँ। कइसे? अउ मिठाई पेड़ा पा के अइसे नंबर ला बढ़ाए वाला गुरु नहीं हों मैं।